चेहरे ते दाणनि वारा माण्हू हीअ टेस्ट कराइण। जवान थींदे ई हर माण्हू ही 6 टेस्टूं कराए बलोगत जी उमिरि ते पहुचण खां पोइ कुझु तिबी टेस्टूं कराइण घुर्जनि। तहक़ीक़ मूजिबि इहो ज़रूरी आहे त माण्हू 18 सालनि जी उमिरि में ईंदे मुआइनो कराइनि। जिन जे कुटुंब में बीमारियुनि जी तारीख़ हुजे, उस में कमु कंदा हुजनि, चेहरे ते दाणा हुजनि, उहे नहनि खां चोटीअ ताईं पंहिंजी जांच कराइनि त जीअं संदनि खल जी हालत ॼाणे सघिजे। कोलेस्ट्रॉल जी टेस्ट रत जी टेस्ट ज़रिए थींदी आहे। इहा टेस्ट जवान थियण खां पोइ हर 5 सालनि खां पोइ कराइण घुर्जे, जीअं रत में कोलेस्ट्रॉल जी सतह ॼाणे सघिजे। शुगर जे बीमारीअ में बि तेज़ीअ सां वाध थी रही आहे। जेकॾहिं अव्हां खे वधीक उञ लॻे थी, घणो पेशाब अचे थो या ज़ख़्म भरजण में देरि थिए थी त शुगर जी इलामत थी सघे थी। इन लाइ टेस्ट कराइण घुर्जे। हेपेटाइटिस मां मुराद जिगर जी साइज़ वधी वञण आहे। इन जो मुख्य सबब गदिलो पाणी आहे। इहो मर्ज़ बि वधी रहियो आहे। हर साल इहा टेस्ट कराइण जी सलाह ॾिनी वेंदी आहे। रत जी टेस्ट अहमियत रखे थी। जिस्म में रत जी खोट कैंसर जो सबब बणिजी वेंदी आहे। पेशाब जी टेस्ट कंहिं बि इंफेक्शन खे ॼाणण में मदद ॾींदी आहे।